नाज़रीन, प्रोग्राम बिहाइंड द न्यूज़ में मां अवां जो मेज़बान शकील सुमरो। 4 अप्रैल मुल्की तारीख़ जो कारो ॾींहुं अॼोके ॾींहुं ते चूंडियल हुकूमत जे वज़ीर आज़म शहीद ज़ुल्फ़िकार अली भुट्टो खे फाही ॾिनी वई। जनरल ज़िया 1977 में जमहूरी हुकूमत जो चूंडियल जमहूरी हुकूमत जो तख़्तो ऊंधो करे मुल्क मथां आमरियत मड़ी ऐं उन खां बाद में 1979 में शहीद ज़ुल्फ़िकार अली भुट्टो खे 4 अप्रैल जे ॾींहं ते फाही ते चाढ़ियो वियो। 11 सालनि ताईं ज़िया जी आमरियत दौरान मुल्क जेको आहे उनमें जमहूरी निज़ाम जेको आहे उनखे ताराज कयो वियो ऐं ख़ासि तौर ते सिंध जे अंदरि जेको आहे उन आमरियत जे ख़िलाफ़ सख़्त मुज़ाहिमत थी। MRD जी तहरीक जेका आहे उन नई जेका आहे जमहूरी तहरीकुनि जे हवाले सां तारीख़ रक़म कई। अॼोके प्रोग्राम में पाण 4 अप्रैल शहीद ज़ुल्फ़िकार अली भुट्टो जी शहादत जे ॾिहाड़े जे हवाले सां बि ॻाल्हाईंदासूं। उन सां गॾोगॾु सेनेट चूंडुनि जे हवाले सां बि ॻाल्हाईंदासूं। ईंदड़ सेनेट जो चेयरमैन केरु थींदो, सिंध मां जेके सेनेटर कामयाब थिया आहिनि उहे सिंध जे इशूज़ खे सेनेट जे ऐवान में कीअं खणंदा, अॼोके प्रोग्राम में पाण उन ते बि ॻाल्हाईंदासूं। प्रोग्राम में असांखे जॉइन कयो आहे नाले वारे कानूनदान पीपल्स पार्टी जे ताज़ो चूंडियल टेक्नोक्रेट जी सीट ते चूंडियल सेनेटर अगूणा AG सिंध आहिनि बैरिस्टर ज़मीर घुमरो साहब। ज़मीर घुमरो साहब के प्रोग्राम में जेको आहे भलीकार चऊं था। ज़मीर साहब, अॼु 4 अप्रैल शहीद ज़ुल्फ़िकार अली भुट्टो जी शहादत जो ॾिहाड़ो आहे। अॼोको ॾींहुं जेको आहे मुल्की तारीख़ जो कारो ॾींहुं आहे जॾहिं हिकु चूंडियल वज़ीर आज़म खे फाही ते चाढ़ियो वियो। सुप्रीम कोर्ट बाद में जेको रेफरेंस ते ॿुधणी कई ऐं उन में इहो चयो वियो त शहीद ज़ुल्फ़िकार अली भुट्टो खे शफ़ाफ़ ट्रायल जी जेका आहे उहा सहूलियत न ॾिनी वई। कीअं ॾिसो था अॼोके 4 अप्रैल जे ॾींहं खे? अॼोको मुंहिंजे ख्याल में पाकिस्तान जे तारीख़ में 47 खां वठी अॼोको ॾींहुं तारीख़ जो बदतरीन ॾींहुं आहे। उहो उन जे करे आहे जो 1947 में जॾहिं जेको आहे हिंदुस्तान जो विरहाङो थियो त उन खां पोइ मुल्क ते 1 यूनिट मड़े 2 आइन मड़िया विया। उन्हनि जे नतीजे में जेको आहे सो अधु मुल्क जुदा थी वियो ऐं उन खां पोइ शहीद ज़ुल्फ़िकार अली भुट्टे उन 1 यूनिट खे ख़तमु करे चइनी सूबनि ते मुश्तमिल हिकिड़ी फेडरेशन ठाही। 1973 जे आइन जे हेठि मौजूदा फेडरेशन जो बानी शहीद ज़ुल्फ़िकार अली भुट्टो आहे। ऐं पोइ जेके उहे 1 यूनिट जूं जेके फोर्सिस हुयूं उन्हनि 1 यूनिट खे ॿीहर रिवाइव करण लाइ मार्शल लॉ आहिनि, छो त मार्शल लॉ 1 यूनिट हूंदी आहे, ऐं शहीद ज़ुल्फ़िकार अली भुट्टे खे शहीद करे छॾियो। ऐं उन खां पोइ जेको अॼु ॾींहं ताईं जेको मुल्क नथो संभलिजे ऐं जेको क्राइसिस आहे उहो उन जे करे आहे जो मुल्क जे बानीअ खे शहीद कयो वियो हिकिड़े डिक्टेटर जे तरफ़ां जेको आहे सो, जेको ट्रायल फेयर कोन हुयो, जेको ट्रायल जुड़तू हुयो ऐं जेको ट्रायल जेको आहे सो उनखे जेको सुप्रीम कोर्ट जो जेको जज वेठो अपील ॿुधायो उन ख़ुदि कोठियो त असांखे प्रेशर हुयो। त मुंहिंजे ख़्याल में मौजूदा मुल्क जा जेके मसइला आहिनि उहो शहीद ज़ुल्फ़िकार अली भुट्टे जे गैर कानूनी ऐं गैर आइनी ऐं बदतरीन जेका उनखे तरीक़े सां फांसी ॾिनी वई ऐं उन जे नतीजे में मुल्क अॼु कल्ह जेको आहे सो लिम्प करे थो ऐं उन जे आइन ते अमल न कयो वियो। अहिड़ी उन खां पोइ पाकिस्तान पीपल्स पार्टी जे सां ॿियो जेको वॾो सानियो थियो 2007 में बेनज़ीर भुट्टो खे शहीद कयो वियो। त उन खां पोइ पाकिस्तान पीपल्स पार्टी जी गवर्नमेंट आई, उन आइन खे रीसेट करे अहिड़ी तमीज़ मां आंदी। उन खां पोइ 2013 ऐं 2018 जे चूंडुनि जे नतीजे में जेको क्राइसिस थियो मुल्क उनखे भोॻे रहियो आहे ऐं इन जो वाहिद हल इहो आहे शहीद ज़ुल्फ़िकार अली भुट्टो जी जेका विज़न आहे 73 जो आइन आहे ऐं अहिड़ी तरमीम आहे उन ते अमल कयो वञे। शुरूअ खां ई इहो जहिड़ो हलंदो पियो अचे मुल्क में त उन्हनि ते अमल न करण सां मौजूदा सूरत हाल ते मुल्क पहुतो आहे, जंहिंमें इकनॉमिक क्राइसिस आहे, जंहिंमें लॉ एंड ऑर्डर जी सिचुएशन ख़राबु आहे, जंहिंमें जेको आहे गुरबत आहे ऐं मुंहिंजे ख़्याल में पाकिस्तान पीपल्स पार्टी खां सवाइ कंहिं बि पार्टी वटि हल कोन्हे को। ज़मीर साहब, तव्हां पीपल्स पार्टी जे टिकट ते टेक्नोक्रेट जी सीट ते कामयाबी हासिल कई आहे, अव्हांखे मुबारकूं हुजनि। सिंध जे अंदरि खोड़ सारा मसइला आहिनि, सिंध जा ज़िंदगी ऐं मौत जा ॿरंदड़ मसइला, पाणी जो मसइलो हुजे, CCI में मुख़्तलिफ़ जेके आहिनि इशूज़ आहिनि, उनखां सवाइ नाणे जो मसइलो हुजे, NFC अवॉर्ड जा मामला हुजनि, सिंध जा उहे कहिड़ा मसइला आहिनि जेके तव्हां आला जेको ऐवान आहे सेनेट जो उन सेनेट जे फ्लोर तां उन्हनि खे खणण जी ज़रूरत आहे? ॾिसो, जेको सिंध जा इशूज़ हिकिड़ा त हिते आहिनि जेको सिंध गवर्नमेंट हल कंदी ऐं नंबर ॿियो जेको आहे सो असांजे विफ़ाक़ सां इशूज़ आहिनि। विफ़ाक़ सां इशूज़ इहे आहिनि असांजा जेके ख़ासि तौर ते अहिड़ी तरमीम जे डेवॉल्यूशन जे हिसाब सां आहिनि, पाणी ते आहिनि, नाणे ते आहिनि
या जेको आहे सो उते जेका वॾी फेडरल गवर्नमेंट आहे उन में रिप्रेज़ेंटेशन जा मसइला आहिनि। इहे सिंध जा मसइला जेको आहे सो विफ़ाक़ सां आहिनि। ऐं छो त हींअर बि जेको आहे सो तव्हां ॾिसो त जेकॾहिं तव्हां नाणे जे हवाले सां ॾिसंदव त फेडरल गवर्नमेंट जी बजट 10,000 अरब आहे, असांजी बजट 2,000 अरब आहे, जिते 6 करोड़ माण्हू था रहनि। ऐं अहिड़े नमूने सां जेको आहे सो ॿियनि सूबनि जी बजट घटि आहे, जेको इहो तासुर पैदा कयो वियो आहे सूबा सॼो पैसा आहिनि ई सूबनि जा। विफ़ाक़ जेका टैक्स जेको आहे रिकवर कंदो आहे उहो सूबनि लाइ कंदो आहे। विफ़ाक़ खे सूबनि ठाहियो आहे त तव्हां हीअ चंद रिस्पॉन्सिबिलिटियूं 5-6 जेके आहिनि, इहो जीअं टैक्स कलेक्शन आहे या एक्सपोर्ट इम्पोर्ट आहे, फॉरेन पॉलिसी, डिफेंस पॉलिसी ऐं स्ट्रेटेजिक हाईवेज़ आहिनि, इहे विफ़ाक़ जूं ज़िम्मेवारी मञंदा आहिनि। उनखां पोइ जेको आहे जॾहिं सूबनि उनखे जेको आहे टैक्स कलेक्टर तौरु मुक़ररु कयो आहे त असांजे लाइ टैक्स मुक़ररु कंदे, त हू चए थो त इहो टैक्स मूंखे ॾियो, मां खणंदुसि। इहो त इहा त ऑनेस्टी कोन्हे का। टैक्स सूबनि जे लाइ गॾु थींदी आहे। माण्हू सूबनि में रहंदा आहिनि, ओरिजिनल गवर्नमेंट सूबनि जूं आहिनि, जिते हेल्थ माण्हू खे ॾिनी वञे थी, जिते एजुकेशन ॾिनी वञे थी, जिते लॉ एंड ऑर्डर आहे, जिते इंडस्ट्री आहे, जिते एग्रीकल्चर आहे। ऐं मईशत बि इंडस्ट्री ऐं एग्रीकल्चर ते मुनहसिर आहे न, उहो प्रोविंशियल सब्जेक्ट आहिनि ॿई। त मुंहिंजे ख्याल में त जेके असांजा विफ़ाक़ सां मसइला आहिनि उहो हिकिड़ो त डेवल्यूशन जे बारे में अथॉरिटी ऐं एक्सरसाइज़ ऑफ पावर जे हवाले सां, ऐं नंबर ॿियो जेको आहे सो नाणे जे हवाले सां, पाणी जे हवाले सां या डेमोग्राफी जे हवाले सां खोड़ सारा मसइला आहिनि। ज़ाहिर आहे उनखे जेको आहे सो कॉन्स्टिट्यूशन जे बुनियाद ते पाकिस्तान पीपुल्स पार्टी टेकअप बि कंदी रही आहे, ऐं हींअर बि जेको आहे सो फोर्सफुली टेकअप कयो वेंदो। ज़मीर साहब, पीपल्स पार्टी जे मंशूर में बि आहे ऐं ताज़ो जेको इलेक्शन कैंपेन हलाई वई, 17 जेके गैर आइनी गैर कानूनी वज़ारतूं आहिनि वफ़ाक़ वटि आहिनि। 18 तरमीम जी मंज़ूरी खां पोइ उहे डिवाल्व थियणु खपनि या ख़तमु थियणु खपनि। इन इशू खे अव्हां कीअं ॾिसो था पिया आइन जी रोशनी में? बिल्कुलु इहो पाकिस्तान पीपुल्स पार्टी जो जेको आहे सो मुतालबो आहे त 18 तरमीम ते मुकमल तौर ते अमल न थियो आहे, ऐं साॻियूं जेको आहे सो सूबाई वज़ारतूं या जेके काउंसिल ऑफ कॉमन इंटरेस्ट जा जेके सब्जेक्ट्स आहिनि उन्हनि ते जेको आहे सो फेडरल गवर्नमेंट पाण वटि रखिया आहिनि, जंहिंजे करे जेको आहे सो नाणे ते बार थो पए। ऐं उहो एडमिनिस्ट्रेटिव जेको एक्सपेंसिस आहिनि उहे जेको आहे सो उनखे ख़तमु करे उहे आवाम जे भलाई लाइ इस्तेमालु करे सघजनि था। ऐं उहे कानकर लिस्ट जॾहिं ख़तमु थी वई आहे त डबल वज़ारतूं सूबाई वज़ारतूं जेको आहे सो विफ़ाक़ में रखणु मुंहिंजे ख़्याल में इहो लॉजिक जे बि ख़िलाफ़ु आहे ऐं अवामी बहितरी जे ख़िलाफ़ु आहे। त अहिड़ो जेको टैक्स पेयर आहे उहो सूबे में बि जेको आहे सो साॻी मिनिस्ट्री हुजे, विफ़ाक़ में साॻी मिनिस्ट्री हुजे। त पाकिस्तान पीपुल्स पार्टी जो इहो मौक़िफ़ आहे त न रुगो जेको आहे सो उहे मिनिस्ट्रीज़ पर काउंसिल ऑफ कॉमन इंटरेस्ट जा जेके सब्जेक्ट आहिनि उनजी परमानेंट काउंसिल बि ठाही वञे सूबनि जे बराबरी जे बुनियाद ते, ऐं जेके काउंसिल ऑफ कॉमन इंटरेस्ट जा सब्जेक्ट आहिनि उहा उन्हनि खे उहा हलाए, ऐं जेके सर्विसिस आहिनि उहे बि जेको आहे सो जेके लॉ एंड ऑर्डर जे हवाले सां उहे बि जेको आहे सो डिवॉल्व कयूं वञनि। ज़मीर साहब, NFC जे हवाले सां इहो चयो पियो वञे त जेका शहबाज़ शरीफ़ जी हुकूमत आहे उहा हिकिड़ी तजवीज़ रखी वई आहे त NFC मां सूबनि जो जेको हिसो आहे उनमें कटौती कई वञे। जेकॾहिं अहिड़े क़िस्म जी का कटौती कई वञे थी त पोइ अव्हांजो रद्द अमल छा हूंदो? ॾिसो, सूबनि जी जेका हिसो आहे मौजूदा ही त पाकिस्तान पीपुल्स पार्टी NFC जो अवार्ड आंदो हो 2010 में। उनखां पोइ जेको आहे सो ॿई जेके गवर्नमेंट आहियूं, पंहिंजो मुस्लिम लीग NGI या पंहिंजो PTI जी गवर्नमेंट आई, उन ॿिन्ही NFC अवार्ड न आणे सघिया। 5 सालनि में NFC अवार्ड अचिणो आहे। सूबनि जो जेको हिसो आहे हींअर उहो आइन जे आर्टिकल 160 में प्रोटेक्टेड आहे। उनखे फेडरल गवर्नमेंट जेको आहे सो हथ चुरा नथी करे सघे अनलेस जेको आहे सो आर्टिकल 160 इज़ अमेंडेड, ऐं उहा अमेंड थी कोन थी सघे पाकिस्तान पीपुल्स पार्टी खां सवाइ। पाकिस्तान पीपुल्स पार्टी पहिरियों बि उनखे क्लियर मौक़िफ़ रखियो त असीं जेको आहे सो सूबनि खे अञा बि घटि पैसा आहिनि, सूबनि खे वधीक पैसा घुरिजनि, छो त सॼी डेवलपमेंट, सॼो सोशल सेक्टर, सॼो डेवलपमेंट सेक्टर उहो सूबनि में आहे, विफ़ाक़ वटि न आहे। विफ़ाक़ जी गवर्नमेंट सपोर्टिव गवर्नमेंट आहे। उन वटि जेके मिनिस्ट्रीज़ आहिनि, फॉरेन मिनिस्ट्री, डिफेंस या जेको आहे सो एक्सपोर्ट इम्पोर्ट या पंहिंजे स्ट्रेटेजिक हाईवेज़, उहे तमामु घटि आहिनि। हाणे जेकॾहिं तव्हां वधीक पैसा, हींअर बि सूबा जेको आहे 50% खां घटि पैसा था खणनि, छो त 1% जेको आहे कटनि था पंहिंजो टैक्स जेको आहे सो फी जेको टैक्स कलेक्ट कंदा आहिनि उन्हनि जी, ऐं उनखां पोइ नॉन टैक्स रेवेन्यू जेको फेडरल गवर्नमेंट गॾु कंदी आहे उहो फेडरल डिविजिबल पूल जो हिसो न हूंदो आहे। त उनजे करे जेको आहे सो इन इफेक्ट ॾिसिजे त 50% सूबा था करनि, ऐं सूबनि खे ज़िम्मेवारियूं त तव्हां ॾिसो न, एजुकेशन जी वॾी तमामु ज़िम्मेवारी उन्हनि वटि आहे, हेल्थ जी ज़िम्मेवारी उन्हनि वटि आहे, लॉ एंड ऑर्डर जी उन्हनि वटि आहे। तव्हां एग्रीकल्चर ॾिसो, तव्हां पंहिंजो लैंड ॾिसो, लैंड रेवेन्यू ॾिसो, तव्हां जेको आहे सो ज़िंदगी जो हर शोबो ॾिसो, सोशल सेक्टर ॾिसो, सभु सूबनि वटि आहिनि। फेडरल गवर्नमेंट वटि त 5-6 मिनिस्ट्रीज़ आहिनि, उहे सपोर्टिव मिनिस्ट्रीज़ हूंदियूं आहिनि, ऐं उहो उन्हनि हलाइण जे बजाए जेको आहे सो उन्हनि पैरेलल जेको आहे सो हिकिड़ी गवर्नमेंट ठाहे छॾी आहे प्रोविंशियल, उते उहे हलाइनि पिया।
त जीअं ब्रोकरेज या प्रमोशन थियनि, जेको मुल्क जे लाइ नुक़सानकार आहे त आइन ते अमल थियणु घुरिजे ऐं जेको आइन में जेका डिवीजन ऑफ पावर्स आहे बिटवीन फेडरल गवर्नमेंट एंड प्रोविंस, उहा बिल्कुलु जेको आहे सो उन ते अमल थिए ऐं जेको वेस्टफुल एक्सपेंडिचर आहे इन मिनिस्ट्रीज़ ते या जेके कॉर्पोरेशन फेडरल गवर्नमेंट ठाहियूं आहिनि गैर आइनी तौर ते, मुंहिंजे ख़्याल में उहे ख़तमु थियणु घुरिजनि। ज़मीर साहब, ताज़ो जेको सेनेट जी CCI जी फॉर्मेशन थी आहे, जोड़जक थी आहे, आइनी तौर ते अवां उनखे कीअं ॾिसो था? सही आहे सिंध ऐं बलोचिस्तान जी उनमें नुमाइंदगी घटि आहे पंजाब जे मुक़ाबले में? बिल्कुलु उहो आइन जे स्पिरिट सां न आहे, छो त आइन जे आर्टिकल 153 में आहे कंपोजिशन ऑफ दी काउंसिल ऑफ कॉमन इंटरेस्ट, ऐं उन में इहो हूंदो आहे त जेको आहे सो बराबरि जी नुमाइंदगी आहे, 4 चीफ मिनिस्टर उन में ऐं हिकिड़ो वज़ीर आज़म उनखे हेठि करे ऐं 3 विफ़ाक़ मां मेंबर खणणा पवंदा आहिनि। जेकॾहिं वज़ीर आज़म हिकिड़े सूबे जो हूंदो आहे त पोइ उहे मेंबर 3 जेको आहे ॿिनि सूबनि मां खणणा आहिनि। स्पिरिट इहो आहे, छो त उहो इक्वलिटी जे बुनियाद ते थियल आहे, पर हींअर जेको आहे उहे सभई मेंबर जेको आहे पंजाब मां खणी कया अथऊं ऐं मुंहिंजे ख़्याल में हिकिड़े सूबे खे जेको आहे सो एॾी वॾी रिप्रेज़ेंटेशन ॾियणु मुंहिंजे ख़्याल में आर्टिकल 153 जे स्पिरिट मुताबिक़ न आहे। ज़मीर साहब, साॻी हालत असां ॾिसूं था सुप्रीम कोर्ट में बि आहे। सुप्रीम कोर्ट जे जजनि मां को बि जज सिंधी ॻाल्हाईंदड़ न आहे, को बि जज रुगो सिंधी ॻाल्हाईंदड़ न आहे, पर सुप्रीम कोर्ट जी बि जेका कंपोजिशन करणी आहे उहो सूबनि जे बराबरी जे बुनियाद ते करणी आहे। सुप्रीम कोर्ट जी जेका ओरिजिनल जुरिडिक्शन आहे उहो लिखियल आहे आर्टिकल में मथां ओरिजिनल जुरिडिक्शन ऑफ सुप्रीम कोर्ट, त उहा ॿिनि खां वधीक सूबाई हुकूमतनि या फेडरल हुकूमत जे विच में जेकॾहिं को डिस्प्यूट थिए त उनखे एजुडिकेट कंदी। उनजी ओरिजिनल जुरिडिक्शन इहा आहे त सुप्रीम कोर्ट जी जेका कंपोजिशन थींदी उहा बि सूबनि जे बराबरी जे बुनियाद ते थींदी, पॉपुलेशन जे बुनियाद ते न थींदी। ईअं न बलोचिस्तान ऐं पंजाब में फॉर एग्ज़ाम्पल डिस्प्यूट थिए थो पोइ सूबनि जे विच में, त ईअं न हूंदो त जेको आहे सो पंजाब जा 12 जज हूंदा ऐं बलोचिस्तान जो 1 जज हूंदो ऐं सिंध जो को बि जज न हूंदो। अहिड़े नमूने सां आइन में नेशनल असेंबली खां सवाइ जेके बि इदारा आहिनि, काउंसिल ऑफ कॉमन इंटरेस्ट आहे, सेनेट ऑफ पाकिस्तान आहे, नेशनल फाइनेंस कमीशन आहे, इलेक्शन कमीशन ऑफ पाकिस्तान आहे, नेशनल इकनॉमिक काउंसिल आहे, उहे बराबरी जे बुनियाद ते ठहियल आहिनि। क़ौमी असेंबली इन जे करे जो अमेरिका में बि ईअं आहे त 1 पर्सन 1 वोट जे प्रिंसिपल ते ठहियल आहे, लेकिन उनखे बैलेंस करण जे लाइ जेको आहे सो ॿिया इदारा आहिनि उहे बराबरी ते। सुप्रीम कोर्ट में बि रिप्रेज़ेंटेशन सूबनि जे बराबरी जे बुनियाद ते थींदी वेंदी ऐं उहा बराबरी बि मीनिंगफुल हूंदी। ईअं न त जेको आहे सो हिकिड़े सूबे मां वरी ॿिए सूबे जा जेको सपोर्टर जज खणूं। ज़मीर साहब, इरसा जे हवाले सां जेकॾहिं ॾिसूं त इरसा जा जेके रूल्स आहिनि उन्हनि जी वायोलेशन थींदी रही आहे। CJ कैनाल जो मामिलो हुजे या अहिड़े क़िस्म जा ॿिया मामला हुजनि, त उन हवाले सां सिंध सां जेको पाणी जे इशू ते ज़्यादती थींदी रही आहे, उन इशू खे कीअं अवां ऐवान जे अंदरि सेनेट जे ऐवान में उनखे खणंदव? ॾिसो, इरसा जो जेको इमीडिएट इशू हुयो उहो त पाकिस्तान पीपल्स पार्टी उनखे हल करे छॾियो। उन में जेको इरसा जो ऑर्डिनेंस आंदो केयरटेकर गवर्नमेंट जिन वटि अख़्तियार कोन हो, उन ऑर्डिनेंस तहत जेको आहे सो उन्हनि फेडरल गवर्नमेंट चेयरमैन मुक़ररु कयो, जंहिं ते पाकिस्तान पीपल्स पार्टी वॾो एहतजाज कयो ऐं पोइ प्राइम मिनिस्टर उहो चेयरमैन जो नोटिफिकेशन विड्रॉ करे छॾियो। त उन ऑर्डिनेंस जो मक़सदु जेको आहे सो उहो हाणे मरी चुको आहे ऐं उहो ऑर्डिनेंस ज़ाहिर आहे त जेको आहे सो गवर्नमेंट क़ौमी असेंबलीअ में ले कोन कंदी ऐं उहो ऑर्डिनेंस जेको हिन आंदो हो बैकडोर खां केयरटेकर गवर्नमेंट जेको आहे सो उहा नाजाइज़ कई, त उहो ऑर्डिनेंस जेको आहे सो हाणे माना मरी चुको आहे ऐं उनजो को जेको आहे इफेक्ट कोन्हे को, छो त उन तहत उन्हनि चेयरमैन खे मुक़ररु करण जी कोशिशि कई, जेका उन्हनि जी कोशिशि पाकिस्तान पीपल्स पार्टी नाकाम करे छॾी ऐं पाकिस्तान पीपल्स पार्टी सिंध जे पाणी जे मामले ते या पाणीअ जो जेको अकार्ड आहे उनजे मामले ते तमामु सेंसिटिव आहे ऐं तव्हां ॾिठो बि हूंदो त माज़ीअ में उहो क़ौमी असेंबली हुजे या सेनेट हुजे या सिंध असेंबली हुजे, उन में जेको आहे सो उहो आवाज़ उथारींदी रही आहे ऐं पाणी जे मसइले ते जेको आहे उहा उनखे एड्रेस कंदी रही। ज़मीर साहब, सिंध जी ज़मीनुनि जी नीलामी जो मामिलो हुजे, कारूंझर जी नीलामी जो मामिलो हुजे, ॿेटनि जो इशू हुजे या मुख़्तलिफ़ वक़्तनि ते जेको कारपोरेट फार्मिंग जे नाले ते ज़मीन जेका आहे उहा नीलाम कई वञे थी पई, त अवां इन्हनि सभिनी इशूज़ खे कीअं ॾिसो था त गैर क़ानूनी ऐं गैर आइनी तौर ते 18वीं तरमीम में सूबनि खे इहो अख़्तियार आहे त कीअं वफ़ाक़ जेको आहे वफ़ाक़ी हुकूमत इन क़िस्म जा फ़ैसिला करे थी, इन खे अवां कीअं था सम्झो? सिंध सां या वॾी ज़्यादती न? हुकूमत त न कया फ़ैसिला, को वफ़ाक़ी हुकूमत असां खां न ज़मीन वठी सघे थी, उनखे को ज़मीन असां खां वफ़ाक़ी हुकूमत जेको वठंदी त उहो फेडरल पर्पज़ लाइ वठंदी। फेडरल पर्पज़ उन में आइन जे आर्टिकल 152 में जेको आहे सो उहो पंहिंजो बयानु थियल आहे त फेडरल गवर्नमेंट कंहिं बि सूबे खां पब्लिक पर्पज़ जे लाइ ज़मीन वठी सघे थी ऐं उहा उनखे वरी उहो मुआवज़ो ॾींदी, उनखे पैसा ॾींदी ऐं उहे जेकॾहिं पैसनि ते को डिस्प्यूट थींदो त चीफ जस्टिस ऑफ पाकिस्तान आर्बिट्रेटर मुक़ररु कंदो। त उहो हिकिड़ी मैकेनिज़म ठहियल आहे त पब्लिक पर्पज़ लाइ सिंध वफ़ाक़ी गवर्नमेंट खे जेको आहे सो ज़मीन ॾींदी रही आहे
फॉर एग्जाम्पल पोर्ट्स लाइ उनखे ज़मीन घुरिजे थी या नेशनल हाईवे अथॉरिटी खे ज़मीन घुरिजे थी या ॿियनि फेडरल पर्पज़ लाइ ज़मीन घुरिजे थी त उनखे सिंध गवर्नमेंट ॾींदी रहंदी आहे। बाक़ी अहिड़ो को पर्पज़ जेको नेक्सस न हुजे पब्लिक पर्पज़ सां त उनजे लाइ सिंध गवर्नमेंट जेको आहे ज़मीन ॾियण जी पाबंद न आहे। बाक़ी जेको कारूंजर जो आहे, कारूंजर ते जेको आहे सो मुंहिंजे सबजुडिस आहे मैटर जेको आहे हाई कोर्ट पहिरियों फ़ैसिलो ॾेई छॾियो, उनमें जेको आहे सो स्टे वरितल आहे काफ़ी, ऐं उहो कारूंजर ते सिंध गवर्नमेंट जो मौक़ुफ़ बि अची वियो त जेको आहे सो कारूंजर जेको आहे सो उनखे कंहिं नमूने सां मुतासिर न कयो वेंदो। त इहे जेके इशूज़ आहिनि उहे सिंध गवर्नमेंट बि उनखे टेकअप कंदी, ऐं ज़ाहिर आहे सिंध गवर्नमेंट जेको आहे सो हिन सूबे जी डेमोक्रेटिक गवर्नमेंट आहे, पाकिस्तान पीपुल्स पार्टी वटि मैंडेट आहे। बेटनि जो मामिलो बि पाकिस्तान पीपुल्स पार्टी उनखे नाकाम बणायो जॾहिं इमरान ख़ान जेको आहे सो बेटनि ते कब्ज़े करण जी कोशिशि कई। त इहे सभु इशूज़ पाकिस्तान पीपुल्स पार्टी ई एड्रेस करे सघे थी, छो त उन्हनि खे मैंडेट आहे सिंधी अवाम जो। ज़मीर साहब, लास्ट क्वेश्चन, सिंध जूं 2 डिवीज़नूं जेके आहिनि उनमें जेके धाड़ेलनि जूं कार्रवायूं आहिनि, ख़ुदि चीफ मिनिस्टर सैयद मुराद अली शाह जो चवणु आहे त कचे जे अंदरि जेके मिलिट्री वटि वेपन आहिनि उहे कीअं अचनि था पिया वफ़ाक़ खां, इहो सवाल कयो वियो आहे। इन 2 डिवीज़न में जेका लॉ एंड ऑर्डर जी सूरत हाल आहे, अगवा आहिनि, मासूम ॿारनि खे अगवा कयो वञे थो, इन अहम इशू खे तव्हां कीअं सम्झो था? ॾिसो, इहो बि इशू जेको आहे सो डेवोल्यूशन सां कनेक्टेड आहे। सिंध चीफ मिनिस्टर हुजे या पंहिंजो होम मिनिस्टर हुजे, उहे लॉ एंड ऑर्डर जे हिसाब सां वॾी महिनत पिया कनि। पर ॾिसो त जेको आहे सो असां वटि जेका पुलिस सर्विस आहे उहा फेडरल गवर्नमेंट जी आहे, उहे ऑफिसर फेडरल गवर्नमेंट न रिस्पॉन्सिबल आहिनि। उनजे करे हिते यारी दोस्तीअ में उहे हलंदा आहिनि, अदरवाइज़ जेको आहे सो उहे इफेक्टिव सिंध गवर्नमेंट जो उन्हनि ते एतिरो कंट्रोल न हूंदो आहे। त मुंहिंजे ख़्याल में उहो बि जेकॾहिं डेवोल्यूशन जो इशू हल थो थिए ऐं सूबनि में जेको आहे सो पुलिस सूबनि जे अंदरि थी अची वञे, ऐं उनमें विफ़ाक़ जी जेको आहे सो रुगो मदद वठणी थी पए कंहिं बि ख़ासि इशू ते, जेकॾहिं को अहिड़ो इशू थिए थो त उहो मसइलो इन तरीक़े सां एड्रेस थी सघे थो। ऐं असां वटि इहो इशू उन जे करे रहियो आहे। ॾिसो हूंदो त आई जी ते सदाईं जेको आहे सो फेडरल गवर्नमेंट सिंध गवर्नमेंट सां जेको आहे सो कंदी आहे त आई जी हे न हुजे, हे न हुजे। हालांकि पुलिस निज सूबाई सब्जेक्ट आहे, आई जी बि जेको आहे सो उनखे सूबाई गवर्नमेंट खे रखणु घुरिजे, ऐं हू लॉ एंड ऑर्डर ऐं पुलिसिंग हुननि जो सब्जेक्ट ई कोन्हे त पूरी पुलिस सर्विस पाण वटि छो रखी आहे। इहो जेसि ताईं इशू एड्रेस न थींदो ऐं मुकमल तौर ते पुलिस जेको आहे सो चीफ मिनिस्टर जे अंदरि न ईंदी ऐं होम डिपार्टमेंट जे अंदरि न ईंदी, सूबे जे अंदरि न हूंदी, त मुंहिंजे ख़्याल में इफेक्टिव कंट्रोल जे हवाले सां इहो इशू आहे। अदरवाइज़ इहे दाड़े लपनि जा जेको आलोदा आहिनि, इहे सिंध गवर्नमेंट बिल्कुलु ख़तमु कंदी हिननि खे। ऐं सिंध गवर्नमेंट जी चीफ मिनिस्टर जी तव्हां ॾिसो कंडक्ट कोर्ट वियो, हुनजी क्लियर पॉलिसी आहे त असां हिनखे किथे छॾींदासीं। ऐं अमन अमान जी जेके हवाले सां जेको आहे सो जेका आवाम जी डिमांड आहे उनखे पीपुल्स पार्टी बिल्कुलु कतई नज़र अंदाज़ न कंदी ऐं हुनखे दाड़ेलनि खे किथे छॾींदी। इहे चंद दाड़ेल आहिनि ऐं हिननि खे बिल्कुलु जेको आहे सो गवर्नमेंट जी इहा पॉलिसी आहे त सिंध में अमन क़ाइमु कयो वेंदो ऐं सिंध में अमन खां सवाइ तरक़ी न थी सघंदी। ऐं पीपुल्स पार्टी जो इहो तमामु क्लियर मौक़ुफ़ जेको आहे सो चीफ मिनिस्टर बि ॾिनो आहे ऐं जेको आहे सो बिलावल भुट्टो ज़रदारी साहिबु ॾिनो आहे, त इहो असां हिनखे कंदासीं। महिरबानी बैरिस्टर ज़मीर घुमरो साहब। ज़मीर साहब असांखे टेलीफोन लाइन ते जॉइन कयो। नाज़रीन, हिते के नंढड़े कमर्शियल ब्रेक जो वक़्तु थी वियो आहे। ब्रेक खां वापसी ते प्रोग्राम खे कंटिन्यू कयूं था। वेलकम बैक नाजरीन। सीनियर तजिए निगार शाहीन कुरैशी साहब असांखे प्रोग्राम में ज्वाइन किया है। शाहीन कुरैशी साहब के प्रोग्राम में भली कार चाहूँ था। शाहीन साहब, आज 4 अप्रैल का दिन है और ये वो दिन है जब जिसको मुल्की तारीख में स्याह दिन के तौर पर मनाया जाता है। आज के दिन शहीद जुल्फ़िकार अली भुट्टो को फांसी दी गई। आप कैसे समझते हैं कि इस दौरान 11 साल जो जनरल ज़िया की आमरीत थी, उसके खिलाफ एक जमहूरी तहरीक भी चली, MRD की मूवमेंट भी चली, उसके बाद जो है जमहूरी हुकूमत आई, 18वीं तरमीम मंजूर हुई। आप क्या समझते हैं कि इस पूरे दौर में आप डेमोक्रेटिक सिस्टम को कितनी हद तक स्ट्रेंथन पा रहे हैं? शुक्रिया कि आज के ऐसे तारीखी दिन जब अवाम का मुंतखब वज़ीर आज़म, जिसकी हुकूमत का तख्ता पलट के आमिर ज़ियाउल हक ने उनकी ज़िंदगी जो है वो भी छीनी, क्योंकि उनका कसूर सिर्फ ये था कि अवाम को शऊर दे रहे थे और एक आज़ाद रियासत और एक मुस्लिम ब्लॉक थर्ड वर्ल्ड की आलमी सियासत के मंजरनामे पर भी वो एक लीडर के तौर पे आ रहे थे, एक न्यूक्लियर क़ुव्वत के तौर पर भी वो मुस्लिम ब्लॉक को तश्कील दे रहे थे, तीसरी दुनिया के वो रहनुमा बन रहे थे।
اور ان کا قد کاٹ یہ تھا کہ وہ 31-32 ملکوں کے اس وقت کے اسلامی سربراہان مملکت کو اکٹھا کرتے تھے، جس میں شاہ فیصل، یاسر عرفات، صدر قذافی، سارے لوگ. تو پاکستان عالمی سطح پر بھی اور ملک میں عوام کو شعور دینے والا منتخب جو ہے متفقین دینے والا لیڈر، اسے عامروں نے مارا. تو آج کہیں میں پڑھ رہا تھا اور وہ میرا ماضی کی فلم چل رہی تھی کہ اوریانا فلاسی نے انٹرویو کیا بھٹو شہید کو، تو انہوں نے دوران اقتدار یہ بات کی تھی کہ میں تاریخ میں کبھی نہیں مروں گا، میں فوجیوں کے ہاتھوں مرنا چاہوں گا. تو وہ ایک بہادر لیڈر جو پاکستان کے بارے میں ایک رومانس رکھنے والا لیڈر، جس نے عوام کو شعور بخشا، اور جو جلسوں میں آج بھی ٹی وی چینل چلا رہے تھے جو کہ ماضی میں پاکستان کا میڈیا اسٹیبلشمنٹ کے اشاروں پر ہمیشہ ڈسکریڈٹ ہی کرتا رہا، غدار بھی کہا گیا، سب کچھ کہنا بھی بیکار گیا، کہ آج جو ہے ذوالفقار علی بھٹو شہید ایک جو ہے پاکستان کے مسلمہ لیڈر کے طور پر عالمی سطح پر تسلیم کیے جاتے ہیں. اور آج بھی تاریخ میں امر ہیں کہ پاکستان کے لوگ ذوالفقار علی بھٹو شہید، ان کی بیٹی جس نے جمہوریت کی بعد ازاں جدوجہد کی، ان کی اہلیہ بیگم نصرت بھٹو نے جدوجہد کی، اور آج ان کا نواسہ اور ان کے شوہر نے بھی جو ہے جمہوریت کی جو ہے تحریک چلائی. پاکستان کا اگر آج کوئی جمہوری فیس ہے بار بار کے مارشل لاؤں کے بعد، اس میں پاکستان پیپلز پارٹی اور جمہوری قوتوں کی جدوجہد میں ذوالفقار علی بھٹو شہید کا ایک میجر جو ہے کردار ہے، تاریخی کردار ہے. اور انہوں نے ٹھیک کہا تھا کہ میں تاریخ میں امر رہوں گا، اور آج وہ تاریخ میں امر ہیں، اگرچہ ان کو پھانسی کے پھندے پر ناجائز جھلا دیا گیا، لیکن یہ ہے کہ وہ تاریخ کے میں ایک عظیم رہنما کے طور پر ہمیشہ جانے جائیں گے. اور جب یہ تعصب اور بھی جس طرح بتدریج اس کے بادل گھٹتے جا رہے ہیں، تو پاکستان اس غم کو محسوس کرے گا کہ آج جو پاکستان کے اقتصادی بدحالی، جمہوری چیلنجز اور دیگر جو ایشوز ہیں، اگر پاکستان کے اندر اس جمہوری پروسیس کو جو ہے برباد نہ کیا جاتا، جمہوری ٹریک سے نہ اتارا جاتا، اور اس لیڈر کو کہ جو ہمارے 90,000 جنگی قیدی اور جو ہے لاکھوں جو ہے مربع میل علاقہ دشمن سے واپس اپنی جو ہے سفارتی اور اپنی سیاسی جو ہے مہارت کے ذریعے لے آئے، وہ ایسے لیڈر کو ختم کرنے کا نقصان پاکستان ہمیشہ محسوس کرتا رہے گا. اور میں سمجھتا ہوں کہ یہ خراج تحسین بھی پیش کرنا چاہیے انہیں، اور ان کی شہادت پہ یہ عزم بھی کرنا چاہیے کہ اگر وفاقی پارلیمانی نظام کا کوئی مستقبل ہے تو وہ جمہوریت سے وابستہ ہے، کہ جب پاکستان کے منتخب اور جو ہے مظلوم عوام کے منتخب عوام کی حکومت ہوگی تو یہ پاکستان کا بقا بھی رہے گا، اور پاکستان کبھی نہ کبھی ترقی کے منازل طے کر سکے گا. کیونکہ جو منتخب حکومتیں ہوتی ہیں وہی جو ہے عوام دوست پالیسیز بنا سکتی ہیں جس میں عوام کو کوئی سکھ کا سانس ملے. آج ہمارے جو ولنریبل اور جو بے آواز جو لوگ ہیں، وہ بے آسرا لوگ ہیں، آج ان کے لیے بہت کم آوازیں ہیں، صرف جمہوری قوتیں ان کے لیے آواز اٹھاتی ہیں. ورنہ اشرافیہ کی سیاست ہے، اشرافیہ کے کھیل ہیں، اشرافیہ کی کہانی ہے، قرضے کی معیشت ہے. اس کے اندر پاکستان کے عوام کے لیے کیا ہے؟ جو ایک امید ہے وہ میں سمجھتا ہوں کہ وہ پروسیس جو ذوالفقار علی بھٹو شہید کے دور میں شعور دیا گیا تھا جمہوری حق کا، اور جس کے اوپر آج بھی جو پاکستان میں اگر کچھ جمہوریت ہے تو اس کا کریڈٹ ذوالفقار علی بھٹو شہید کو دیا جانا چاہیے. شاہین صاحب، شہید ذوالفقار علی بھٹو اور اس کے بعد شہید محترمہ بے نظیر بھٹو اور بہت سارے جو شہداء ہیں، جمہوری کارکن ہیں، ان کو پھانسیوں پہ لٹکایا گیا. انہوں نے بہت ساری قربانیاں دی. طویل ایک تاریخ ہے جمہوری تحریک کی. اس کے بعد ہم دیکھتے ہیں کہ اب تک وہ کنٹرولڈ ہائبرڈ پولیٹیکل سسٹم میں اب بھی ہمیں کہیں نہ کہیں ضیاء کی باقیات نظر آتی ہے. آج بھی فیصل وابڈہ جو ہے وہ سینٹ کے امیدوار طور پر کامیاب ہو جاتے ہیں. سرفراز بگٹی بھی ہمیں نظر آتے ہیں. کہیں نہ کہیں ہمیں قومی اسمبلی ہو یا سینٹ ہو
یا صوبائی اسمبلیاں اس میں ضیاع کی باقیات نظر آتی ہے. یہ جو پولیٹیکل پروسیس ہے آپ سمجھتے ہیں کہ آگے چل کر یہ کمپلیٹلی ریپلیس ہو سکتا ہے اگر پولیٹیکل پارٹیز جو ہیں وہ کمپرومائز نہ کریں؟ بڑا اہم سوال کیا آپ نے، لیکن اس سے پہلے میں 2 لفظوں میں خراج تحسین ان جمہوری کارکنوں کو اور اس جمہوری جدوجہد کو بھی پیش کرنا چاہتا ہوں، کیونکہ آج کا دن جو ہے 4 اپریل کا، وہ ڈاکٹر شہید کے حوالے سے ہم بات کر رہے تھے، لیکن بلا شبہ ہماری جمہوری قوتوں نے، انسانی حقوق کے کارکنوں نے، پیپلز پارٹی کے کارکنوں نے، دیگر سیاسی جماعتوں کے سیاسی کارکنوں نے اور رہنماؤں نے جو ہے بلا شبہ بہت قربانیاں دی ہیں. جان ساقی جیسے انقلابی رہنما بھی رہے، حسن ناصر شہید بھی تھے، لیکن ہم کس کا نام لیں؟ تو میں یہ سمجھتا ہوں کہ یہ خراج تحسین پیش کرتے ہوئے میں یہ بھی کہوں گا کہ بھٹو شہید کے لیے ایک نئے انداز سے بھی آواز اٹھی تھی کہ آج تو جو ہے پاپولسٹ سیاست کا دورہ بھی ہوتا ہے اور جس طرح سے ہو رہا ہے، لیکن یہاں یہ بھی ہوا کہ جب عوام کا محبوب اور منتخب رہنما چھینا گیا تو لوگوں نے احتجاج کے طور پہ خود کو جلایا. نہ صرف یہ کہ قلعوں میں جو ہے اندھیری راتیں گزاری، ناخن ان کے نوچے گئے، تشدد کیے گئے، لاکھوں لوگوں نے کوڑے کھائے، قید و بند کی سہولتیں برداشت کی. تو جمہوری کارکنوں کو سلام کرتے ہوئے میں کہوں گا کہ آج کی جو صورتحال ہے اور وہ ہائیبرڈ سسٹم جو ہمارا چل رہا ہے، اس میں پاکستان کا، مجھے اللہ تعالیٰ جو ہے میری بات کو غلط ثابت کر دے، لیکن مجھے پاکستان کا جمہوری مستقبل جو ہے نا وہ نظر اس لیے نہیں آتا کہ جو قوتیں تاریخ سے نہیں سیکھتی بار بار، یعنی آپ دیکھیے کہ 3 سال پہلے جنرل باجوہ نے فیبروری کا بتایا کہ انہوں نے جونیئر افسروں سے خطاب کرتے ہوئے یہ انہیں کہا، یقین دہانی کی، قوم سے بھی شیئر کیا کہ ہم جو ہیں مداخلت کرتے تھے اور آئندہ ہم اپنے آئینی دائرہ کار میں رہیں گے، ہم نیوٹرل ہو گئے ہیں. یہ تاریخ کے اندر موجود ہیں، یہ ویڈیوز موجود ہیں. لیکن بدقسمتی سے یہ جو 2024 کا بھی الیکشن ہوا اور بعد ازاں جس کے ایفیکٹ میں یہ آپ نے واوڈا کا بھی ذکر کیا اور کاکڑوں کا بھی ذکر کیا، تو میں یہ سمجھتا ہوں کہ جب تک پاکستان کو در حقیقت جو ہے جمہوری راستے پر آزادی سے نہیں چلنے دیا جاتا، جب پاکستان کے اقتدار اعلیٰ کے مالک عوام نہیں بن جاتے اور وہ اپنی آزادی سے اپنے رہنماؤں کا انتخاب نہیں کرتے، تو پاکستان اسی طرح جو ہے لنگڑاتا رہے گا. کبھی اس کی اقتصادی بدحالی رہے گی، کبھی دہشت گردی بار بار یہاں پہ آئے گی، اور کبھی دشمن اس سچویشن کا فائدہ اٹھاتا رہے گا. اور ہماری اسٹیبلشمنٹ یہ ریئلائز نہیں کر رہی کہ کوئی بھی قوم جو ہے وہ جب تک ہی دنیا کے تختے پر رہتی ہے اور سینہ تان کے باوقار طریقے سے رہتی ہے جب اس کے عوام کی بھرپور حمایت اس کے ساتھ ہو، اور وہ اس وقت ہوتی ہے کہ جب وہ عوام کی نمائندہ حکومتیں ہوتی ہیں. اس طرح کی حکومتیں جس کے اندر لاڈلا ون جو نواز شریف کے طور پر IGI کے تشکیل کے وقت کے بعد لا کر ضیاء الحق کے بعد پوسٹ ضیاء الحق جو پروسیس چلا، اس کے بعد جو باجوہ ڈاکٹرائن کے بعد یہ جو ہائیبرڈ سسٹم بنا، آج بھی بدقسمتی سے ہائیبرڈ سسٹم کی کوئی نہ کوئی شکل زندہ ہے کہ اسٹیبلشمنٹ یہ محسوس کرتی ہے کہ لاڈلا ون چاہے نواز شریف اور شہباز شریف کی شکل میں ہو یا لاڈلا نمبر 2 عمران خان ہو، آج پھر اسے زندہ کرنے کے لیے سازشوں کے تذکرے جو ہیں زبان زد عام پہ ہیں. تو میں یہ سمجھتا ہوں کہ جمہوری قوتوں کو یہ دیکھنا پڑے گا کہ جمہوریت کے ساتھ بٹریل اور غداری کون کرتا ہے. آج بھی جو ہے بلاول بھٹو نے جو ہے گڑی خدا بخش میں جب یہ بات کی ہے کہ جو ہے ہم نے چارٹر آف ڈیموکریسی کیا، اب ہم جو ہے آئینی اصلاحات اور عدالتی اصلاحات لے کر آئیں گے، جوڈیشل جو ہے ریفارمز لے کے آئیں گے. تو یہ ساری چیزوں کا دیکھنا ضروری ہے کہ پاکستان کا مستقبل جمہوری ایک تسلسل کے اندر ہی ہو سکتا ہے، اور ہمارے وفاق کی علامت اور سلامتی جو ہے وہ پاکستان کی تمام صوبائی اکائیوں کا ایک جو ہے عمرانی معاہدے کے ساتھ آگے بڑھنا اور عوام کی زندگی کے دکھوں کو کم کرتے ہوئے ان کی زندگی میں جو ہے مثبت تبدیلیاں لانا، انہیں صحت، تعلیم کی اور زندہ رہنے کے حقوق دینا، 2 وقت کی باعزت روٹی دینا
اور اس سے آگے جا کے وہ جو ہے 21ویں صدی کے جو ہیں درمیان میں جانے والے ہیں، انہیں سوچنا چاہیے کہ یہ پاکستان کے عوام کا مقدر تو نہیں ہے کہ وہ سفر کرتے رہیں، وہ محرومیوں کا شکار رہیں اور ایلیٹ کسی نہ کسی شکل میں حکمرانی کرتے رہیں، چاہے وہ فیصل باؤڈا جیسے ہیں وہ راؤنڈ لے کے اور دائیں بائیں سے مڑ کے آتے رہیں۔ میں سمجھتا ہوں کہ وہ قوتیں جو مجبور کرتی ہیں، جو جمہوریت سے وفا جو ہے نہیں رکھتی، جس کا حالیہ انتخابی مہم میں بلاول بھٹو نے ذکر کیا کہ میں نون لیگ کو جو ہے وہ ووٹ کو عزت دو والی پارٹی نہیں سمجھ رہا اور یہ انہوں نے دوبارہ غداری کی ہے، تو وہ بار بار کہتے رہے کہ مجھے پھر یہ آئی جے آئی والی نون لیگ لگی، کیونکہ وہ ڈیل کر کے پھر آ گئے اور ڈیل کر کے پھر پاکستان کا جمہوری اوریجنل حقیقی جمہوری نظام پیچھے چلا گیا اور آج پھر ہائیبرڈ سسٹم کی مختلف شکلیں چل رہی ہیں اور اقتصادی بحران کو بھی این آئی ایف سی سے چلانا چاہ رہے ہیں، ایس آئی ایف سی سے۔ تو کہنے کا مقصد یہ ہے کہ یہ چیزیں حل نہیں دیتی، فرض کی معیشت پر آپ مزید قرضے لے کے اور ایلیٹ کلاس کے مفادات کا تحفظ کر کے کب تک چلا سکیں گے؟ آج بلاول یہ کہہ رہے تھے کہ اگرچہ ہمیں عوام نے مکمل مینڈیٹ نہیں دیا، 2 صوبوں میں مینڈیٹ ہے، لیکن وہ آج بھی یہ کہہ رہے تھے کہ میں مزدور کارڈ اس وقت ہی شروع کر کے سکوں گا کہ جب لیبر ڈپارٹمنٹ تو جو 2 مرکز کے اندر بلا وجہ بنائی گیا اس کے اخراجات جو ہیں ہم مزدوروں کے اوپر ہی لگا دیں۔ تو وہ بات یہ ہے کہ جب تک عوام کی سیاست جو ہے وہ نہیں کی جائے گی اور وہ فنڈ جو ہیں ان کا بہاؤ اور رخ عوام کی بحالی، عوام کی تعلیم، عوام کی صحت کی طرف نہیں کریں گے اور ایلیٹ کو ہم جو ہے سہولتیں دیتے رہیں گے، جب تک پاکستان کا میں تو مستقبل نہیں سمجھتا، کیونکہ تاریخ یہ بتاتی ہے کہ سوویت یونین جو ہے اس کے جو ہے نیوکلیئر پروگرام کو کوئی فنگس یا الی نہیں لگ گئی تھی، کوئی بیماری نہیں لگی تھی۔ جب کسی ملک کی معیشت اور عوام کے دکھوں میں اضافہ ہو جائے تو پھر اس کے حصے بکھرے ہوتے ہیں۔ ایسا نہ ہو، خدا نہ کرے ایسا ہو، لیکن بات یہ ہے کہ ہم جب تک پاکستان کو اپنے تمام اداروں کو آئینی دائرہ کار کے اندر رہنے کا میسج اور کمٹمنٹ پر عمل نہیں کریں گے تو میں نہیں سمجھتا کہ پاکستان کے یہ مسائل حل ہوں گے۔ جمہوری پاکستان کا خواب جو ہے وہ حقیقت میں سامنے آ پائے گا اور جس کے اندر واقعی عوام کی شمولیت کے ساتھ جو ہے پالیسی سازی ہو اور عوام کے پروگرام کو شکریہ ناظرین، تے پروگرام جو وقت پجانی کے پہتو شاہین قریشی صاحب تانجی مہربانی۔ پروگرام جے پہریں حصے میں بیرسٹر ضمیر گھمرو صاحب پیپلز پارٹی جا سینیٹر ہیں، انہوں اساں کے جوائن کیو، بنی مہمان جی مہربانی۔ ناظرین ایندڑ پروگرام تائیں پنجے میزبان شکیل سمرو کے اجازت دیندا، اللہ بھائی۔